सेकंड। बहू, कहाँ मर गे बहू? अरे दाई आवत तइसे लगथे ददा। अब मैं सो रहा हूँ, जरूरत पड़े तो भी मुझे मत उठाना। खाना पीना कोन बनाही बहू? तैं आराम करत हस? दाई, आज भारी तबीयत खराब लगत दाई, उठे के मन नइ करत हे, न कहीं करे के मन करत हे। आज तहीं बना लेतेस कहत रहेंव खाना पीना ला। अभी बता दाई मैं। रोज तैं अइसने बहाना करथस बहू, कुछ न कुछ तो लगते रहिथे। सहीच के मोर तबीयत खराब लगत दाई, काबर बहाना मारहूं मैं ह? रोज बनाथंव, आज नइ बनाहूं। बात तो सही है। ले मैं जात हंव, खाना ल बनाहूं। तैं अइसे भी सुते हवस, जा बनिहार मन मेर बइठे रहिबे, कमवाबे तहीं। ए ददा, मोर दांव हर तो मुही ल उल्टा पड़ गे। खेत के काम करहूं, घाम म त मैं बीमार पड़ जाहूं। कुछ तो करे लगही। मैं नइ करंव खेत उत के काम। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ये भगवान, क्या दाई, ए दाई, रुक तो। दाई, मोला आराम टाइप के लगत हवय। जा तैं खेत डहर, मैं घर के काम ला ना धीरे धीरे करत हंव। अच्छा। अब लगिस हे, ऊंट के भरभर बिन पहाड़ चढ़े नइ टूटय। बहुत बड़ा लड़चट हो बे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?